संत मत्ती अध्याय 9 वचन 9 से 13। यीशु वहां से आगे गेलै। ओ मत्ती नाव के आदमी के मलगुजारी उघाय घरे बैठल देखलै और उके कहलै, मोर पीछे चल आओ। और ऊ उठ के उके गुड़ियालक। एक दिन यीशु अपन चेला मन संगे मत्ती के घरे खाए बैठलै और ढेर से मालगुजारी उघैया और पापी मन आए के ओकर संगे खात रहें। ई सब देख के फरीसी मन ओकर चेला मन के कहलै, का लगिन तोहर गुरु मालगुजारी उघैया और पापी मन संगे खाएन? यीशु ई सुन के उमन के कहलै, बेस आदमी के नहीं मगर बीमरिया मन के वैद्य के दरकार होयल। जाय के सीख लवा कि इकर का मतलब है कि मोय बलिदान नहीं मगर दया खोजन, मोय धर्मी मन के नहीं मगर पापी मन के बोलायक आ हों।